પોપકોર્ન લઈ લીધા છે, હવે ખાઈશું. ખાઓ. તમે છોટા છો, અમે રિવ્યુ કેમ ના આપ્યું? ના બોલે. આનો રિવ્યુ આપવાનો નથી કેમ કે મારી મમ્મીએ બનાવ્યા છે. કદી ઘસવાના આપણે કોમેડી શું કરવાની? કોમેડી તો મારી સામે જ છે. કોણ કોણ? તું? હું તો બાજુવાળી નહીં, આ તારી બાજુવાળી આ છે. મારા સામે તું છે, આ તો મારી આડી છે. દેખ બસ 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 ગાઈસ, આ બેનો ઝઘડો થતો રહે છે. માર તો મીઠું દે. બસ બસ બસ, હું બંધ કરી કાઢીશ. देखिए कैसे खा है इसको, जो जल्दी खाएगा वो विनर नहीं होगा. खत्म हो गया. वीडियो पूरा हमारा. ये बोतल देख रहे हो नहीं, इसमें दारू है, दारू कल जूस है इसमें. ये झूठा कोई नहीं पिएगा. असली अगली आज हो जाए बोल बोबरी से मोटाई तुम निकल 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 गया नहीं पहले से भाग गया. તો ગાઈસ કેવું થાય છે, હું મેડમ સર જોઉં છું એમાં કરિશ્મા સિંહ હોય છે, કોઈને કહે છે નિકલ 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 નિકલ, મતલબ એટલો મસ્ત અવાજ આવે છે ને. તમે મેડમ સર જોજો, કઈ સિરિયલ કદાચ કાર્ટૂન તમને કઈ મતલબ કશું બી જોવો, તમને શું ગમે છે કહેજો કોમેન્ટ સેક્શનમાં. एक ले लिया मैंने चुपके जोट करा गया. ઓકે ગાઈસ, તો હવે અમે જઈએ થોડું શું બહાર. આટલું બધું ખાવાના પછી આને જો हमारे हंसते या बहु हंसते आते हैं. તો આ બેને તો છોડીએ છીએ આપણે. ओए बहन तो बतन जोर लाई जा. બધાને એટલે બધાને નહીં જોવાનું, जो हमारा बदू गई છે जो એ બધું બતાવી દીધું. તો ગાઈસ હવે હું આવી છું બહાર બેસવા માટે. તો આ ખુરશી છે, લાઈક ખુરશી છે, આના ઉપર મને બેસવાનું છે. હેશ અનમોલ આવી ગઈ. અને પેલીને જો, આ થાંભલા ઉપર બેસી એ મને દેખા ગઈ. આ થાંભલા પર બેસી. અને પેલી છે ચપ્પલ પહેરીને આવે છે, હું ચપ્પલ ઘરે પડે. તો આ બે ગાંડાઓને જોવાના પછી તમને મજા कॉमेडी हाँ. मैं तुम्हें कुछ देना चाहती हूँ. क्या? अपना मुंह खोलो. नहीं खोलूंगी. खोल दे प्लीज. मैं कुछ लाई हूँ. नहीं मुझे पता है, तुम मुझे पॉपकॉर्न खिलाओगे. नहीं पॉपकॉर्न नहीं है, कुछ और ही है. हाँ तो मुझे बिल्कुल नहीं खाना. पॉपकॉर्न अच्छा ले खा लो. मेरे इतने प्यार से खिला दो तुम्हें साली. गाइस मुझे लगता है इसने जहर मिलाया है. मेरे पास कहाँ से आएगा जहर? वो तुझे पता है, होता तो अभी बोतल उसकी खाली भी हो गई होती. इन दोनों भुक्खड़ों को देखो कहाँ भागे जा रही है. अरे वो आ गई. ओए देखो गाइस, यहाँ पे कुत्ता आ गया है. यहाँ पे कुत्ता आ गया है, देख सकते हो आप. लाइक ये रहा, वो जा रहा है, वो जा रहा है. पानी पी रहा है ना शायद से वो. हाँ पानी पीने आया है, पानी पी रहा है, पानी पी रहा है वो. તો ગાઈસ હવે આ કૂતરું છે જે પાણી પીવે છે. ચલો પીવા દઈએ આને, પાણી પીવા દઈએ. આપણે અંદર જઈએ, એક વસ્તુ કરીએ. मालूम हो जाते उतार मारो. ચલો हाय गाइस, अभी मैं ले लीधो છે ફોન. એ ચૂડાયો નથી ને, મને આપ્યો છે. અરે ક્યાં ભાગે છે? માધુરી સ્ટીકર
कल्लू इधर आ। अरे यार ये हमको काट के आ रहा, भागो भाग। वो गाइस वो कुत्ता तो हमारे पीछे पड़ गया था। मेरे तो जान ऊपर चली गई थी। थोड़ी देर बैठ